नाज़रीन, अवामी न्यूज़ में ख़बरनि जो सिलसिलो जारी है। इन वक्त असीं तव्हांखे मटियारी में ख़बर ॾींदा हलूं त डिस्ट्रिक्ट अकाउंट्स ट्रेज़री ऑफिस आर मीराणी मटियारी ज़िले में रिकॉर्ड करप्शन जा इंकशाफ। मटियारी ट्रेज़री ऑफिस सरकारी नौकरी पेशा ऐं रिटायर मुलाज़िमनि लाइ आज़ार बणियल जाइज़ कमनि जा बि ट्रेज़री मटियारी पंहिंजा अघ मुक़ररु करे छॾिया आहिनि, जॾहिं त रिटायर मुलाज़िमनि ऐं फ़ौती माण्हुनि जा बिल रुकियल हुजण जे करे संदसि बचा बुखूं काटण ते मजबूर आहिनि। अहिड़ो इज़हार मटियारी जे सरकारी नौकरी पेशा ऐं रिटायर मुलाज़िम कयो है, जिन डाऊं ऐं कूकू कंदे चयो त असां काफ़ी महीने खां डिस्ट्रिक्ट अकाउंट्स ट्रेज़री ऑफिस मटियारी में जाइज़ कमनि कारण लाइ ऑफिसर आरफ मीराणी पारां पंहिंजा अघ मुक़ररु करे छॾिया आहिनि। अवाम परेशान काफ़ी महीने खां दरबदर थी रहिया आहिनि। असांजे बिलनि ते काफ़ी महीने पहिरीं जो टोकन नंबर पिण अंदराज थियल है, पर नाले आरफ मीराणी एडिशनल डिस्ट्रिक्ट अकाउंट्स ऑफिसर मटियारी बिला जवाज़ बिना कंहिं सबब जे असांजी पगार पेंशन रोके वठी है। इन्हनि वसवारनि खां इंसाफ जी अपील कई है। मज़ीद खबरों और तफसीलात के लिए विजिट करें हमारी वेबसाइट www.awamiNewsHD.com।